तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल में आपके स्वागत है भैया। तड़फड़ भाई, बहुत बहुत धन्यवाद आप मन के। जी। मैं ह जब आया ना भैया, तो काली मोला मन बोलत रहिस, बढ़िया सज संवर के धज के आना भैया, तुम बढ़िया रोल है। मैं केहेंव भैया, मैं जैसे बाकी पिक्चर देखता हूँ ना, वैसने वहू ल देखे ला हूँ। तो वही स्टाइल में, हाँ, देख लो, बैग रखे छो, अपन तैयारी के साथ आया हूँ मैं। हाँ, हाँ। तो बहुत ज्यादा ये सोच के नहीं आया हूँ, बस देखना है ये प्ले करे हो, मैं कैसे दिखा देगा। अच्छा, फर्स्ट बार आप मन एक्टिंग करे हो, जे समय तो कैमरा फेस कैसे करे हो? जैसे आप मन जानते हो कि मैं अक्सर इंटरव्यू लेत रहता हूँ और वीडियो कैमरा बनाते रहता हूँ, तो मैं ह थोड़ा बहुत फ्रेंडली तो हो चुके रहे हूँ, मैं ह थोड़ा बहुत कैमरा बनाना करना, बड़े पर्दा में पहली बार रहिस हे। तो शुरू में पहला सीन शॉट लगथे ना, हाँ। थोड़ा सा लगथे कि इतना झन देखत हे यार कि ओकर बाद तहन छोड़ देबे ना, सोच लेबे ना कि यार ठीक है, देखने तो अपने को तो अपना काम करना है। अच्छा। अब एमन 2 के घोषणा कर दे भैया, पता नहीं, शादी तो एकर संग, टप्परे संग होना चाहिए मोर ख्याल से, हीरो वही है। अच्छा, अच्छा। हीरो ही दुल्हन ला लेके जाथे। तो हाँ, पार्ट 2 में देखे बर मिली। अब अभी मैं हूँ सरप्राइज रहे हूँ कि टीना टप्पर 2 के एमन घोषणा करे। अमलेश नागेश भैया के फर्स्ट मूवी रहिस हे, जो किसी कारणवश पिक्चर ह रिलीज नहीं हो पा रहिस हे, टीना टप्पर। हाँ, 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 हाँ। जी, एकर बारे में आप मन बताओ। बिल्कुल, प्रणव जी के खोज है तो अमलेश है, वो टीना टप्पर घोषित कर चुके रहिस हे और कुछ वजह से वो नहीं कर पाइस, तो बाकी जो फिल्म मेकर वाला वो साइन कर चुके रहिस हे अमलेश ला, तो एकर सेती वो पछवा गए। अच्छा। ऐसे नहीं बने, लेकिन अभी इस साल बने हैं, हाँ। इस साल मतलब ये 2024 में ही बने पिक्चर है। अच्छा। साइन पहले से हो गए रहिस हे वो, सब कुछ पहले से हो चुके रहिस हे, बने बाद में। अच्छा। ये शूटिंग अगर 2024 में हो है, रिलीज अभी होइस हे। ऐसे नहीं कि पहले से शूट होके नहीं रखे रहिस हे। जी, जी। साइन बस हो गए रहिस पिक्चर। वैसे तो आप मन पूरा छत्तीसगढ़ इंडस्ट्रीज के बारे में जानत हव, लेकिन छत्तीसगढ़ इंडस्ट्रीज ला हो का गे हे, सब में कंट्रोवर्सी चलत हे। अभी आप मन देखा हो, 3-4 दिन से डोली लेके आजा पिक्चर के बहुत ज्यादा, मतलब, सोशल मीडिया में आय बाय लिखे जात हे, पोस्टर ला भी पोस्टर ऊपर चिपका देथे। एकर राय आप मन बताओ। दरअसल का है, ये पोस्टर ऊपर पोस्टर वाला कोई नया बात नहीं है। मैं 2.5 साल तक कंटिन्यू कवर करत हूँ, ये पोस्टर ऊपर पोस्टर चलबेच करत हे। ये अलग बात है कि अभी एमन एक जागृत होइस हे और एक चीज ला बहुत बड़े बना दिस कि भाई ऐसा नहीं होना चाहिए। जी, जी। मैं ये बात ला बुरा मानता हूँ, कोई भी हो, कभी भी हो, पोस्टर ही दो लगे तो एक में आप लगा लो अपन, एक ला छोड़ो, मोर कहना ही है। हाँ, काबर भाई छत्तीसगढ़ी पिक्चर है, चाहे वो पिक्चर चलाए, चाहे ये पिक्चर चलाए, चलना दोनों चाहिए। और नाम तो छत्तीसगढ़ के ही होना है, हमन ला तो छत्तीसगढ़ के ही नाम करना है एमा। लेकिन आदमी मन बहुत झन कमेंट करत, जाति भेदभाव करत हे, ऐसे बोल के। नहीं, ऐसे नहीं है। ये चीज, ये ला मैं बोलना चाहता हूँ, कभी भी ना कोई चीज ला ना जातिगत नहीं लाना चाहिए कभी भी। जी, जी। के और कहीं कहीं मैं लिखे हूँ कि छोटे जाति कोई बोलत रही, ये गलत है। कोई जात छोटा नहीं होता भाई, व्यक्ति का काम बड़ा होता है। आप उसको जाति से तौल ही नहीं सकते। ठीक है कि भाई हमारे भारत में, हमारे देश में राजनीतिक और पॉलिटिक्स व्यक्ति मन यही खेल ला खेलथे, जातिगत कार्ड ही खेलथे मन हा। लेकिन फिल्म में ये सब चीज बिल्कुल नहीं आना चाहिए। ये चीज ला बाइकाट करो, जातिवाद वाला मामला लाओ ही मत कि जातिवाद ला के आप का कर भी का लो, ये मोर कहना है। जी, जी। जातिवाद मत लाओ। हमन डायरेक्टर अरविंद कुर्रे जी के हमन एक ठन वीडियो देखे हन, जहाँ पे वो बोलत हवे कि मैं पहली बार थिएटर में अपन पिक्चर ला लॉन्च करे हूँ, मोला कैसे डिस्ट्रीब्यूट होथे, कहाँ मेर से कैसे का का नियम धर्म रहिथे, ओला पता नहीं रहिस हवे, ओकर मुंह से सुने हन, तेकर बारे में आप मन के दरअसल का होथे, फिल्म नगरी कॉर्पोरेट हो चुके हैं आजकल। जी, जी। डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 जो फिल्म आ रहिस हे, ओकर संग तो अतना कॉर्पोरेट हावी रहिस हे, ओकर फिल्म कई जगह ओला उतारे ल पड़ गे। वो बेबी जान हो का, वहाँ से फोन आथे, वहाँ से फोन आथे। छत्तीसगढ़ में कोई भी फिल्म आ जाए, बॉम्बे के प्रेशर रहिबे करथे। तो कहीं कहीं कॉर्पोरेट हावी होवत हे, हर आदमी चाहथे कि मोर पिक्चर बढ़िया लगे, मोर पिक्चर ला ज्यादा ज्यादा सिनेमा लगे। जी, तो जी। यहाँ पे परेशानी पड़ जाथे, सिनेमा कई बार नहीं मिल पाते, कॉर्पोरेट बाजारवाद हावी, हर कोई ला अपन अपन देखना है, इसे वजह से।